ఓం గణేశాయ పార్వతీ పంచకం పెళ్ళి కావలసిన లేదా పెళ్లి కాని ఆడపిల్లలు పార్వతీదేవి చిత్రపటమును లేదా విగ్రహమును ముందు పెట్టుకుని యథాశక్తిగా పూజించి తర్వాత ఈ పార్వతీ పంచక స్తోత్రాన్ని ఐదు లేదా తొమ్మిది లేదా పదకొండు లేదా ఎనిమిది సార్లు ప్రతినిత్యము పఠించినచో దయతో చక్కని గుణవంతుడైన వరుడు లభించగలడు వివాహిత స్త్రీలు పఠించినచో వారి దాంపత్య జీవనము సుఖమయమగును ఈ స్తోత్రాన్ని ఎవరైనా చదువవచ్చును నవగ్రహ దోషములు తొలగిపోయి శాంతి లభించును వారు కోరుకునే కోరికలను శ్రీ పార్వతీదేవి తప్పక నెరవేర్చగలదు భగవత్ భగవత్కృప धराधरेन्द्रनन्दिनी शशाङ्कमौलिसङ्गिनी सुरेशान्तिवर्धिनी नितान्तकान्तकामिनी निशाचरेन्द्रमर्दिनी त्रिशूलशूलधारिणी मनोव्यथाविदारिणी शिवं तनोतु पार्वती भुजङ्गतल्पसायिनि महोग्रकान्तभामिनी प्रकाशपुञ्जदामिनि विचित्रचित्रकारिणि प्रचण्डशत्रुधर्षिणि दयाप्रवाहवर्षिणि सदा सुभाग्यदायिनी शिवं तनोतु पार्वती प्रकृष्टसृष्टिकारिका प्रचण्डनृत्यनर्तिका पिनाकपानिधारिका गिरीशृङ्गमालिका समस्तभक्तपालिका पीयूषपूर्णवर्षिका कुभाग्यरेखमार्जिका सिवातनोतु पार्वती तपश्चरीकुमारिका जगत्परा प्रहेलिका विशुद्धभावसादिका सुदासृत्प्रवाहिका प्रयत्नपक्षपोषिका सदाधिभावपोषिका शनिग्रहादिसज्जिका शिवं तनोतु पार्वती शुभङ्करी शिवङ्करी विभाकरी निसाचरी नभश्चरीधराचरी समस्तसृष्टिरीहरी मृगाङ्कमौलि शिवं तनोतु पार्वती पञ्चकं नित्यमधीते यत्कुमारिका दुष्कृतं निखिलं हत्वा वरं प्राप्नोति सुन्दरम्